एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संञा खबरें च तुं'दा सुआगत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में विजय बजाज। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ ऐ जे जम्मू कश्मीर सेह्त दिक्खभाल दे खेतर च अगुआ राज्यें ते केन्द्र शासित प्रदेशें चा इक बनी गेदा ऐ। उनें आखेआ जे पिछले माली ब'रे दौरान 881 करोड़ रपें दे सेह्त सरबंधी प्रोजेक्ट पूरे कीते गे न। जल शक्ति मंत्री गजेंद्र सिंह शेखावत ते केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें कठुआ जिले च उज्ज बहुउद्देशीय परियोजना च हासल प्रगति दी समीक्षा कीती ऐ। भारत दे प्रधान न्यायाधीश जस्टिस एन वी रमन्ना होरें अज्ज श्रीनगर च नमें हाई कोर्ट परिसर दे निर्माण लेई नींह पत्थर रक्खेआ। भारती फौजै बारामूला जिले दे रफियाबाद ते सोपोर इलाकें च सुरक्षाबलें दे जवानें ते गणमान्य लोकें गी निशाना बनाने दा षडयंत्र रचा करदे इक आतंकवादी गी हिरासता च लैता ऐ। ते जम्मू कश्मीर ते लद्दाख हाई कोर्ट दे मुक्ख न्यायाधीश न्यायमूर्ति पंकज मित्थल हुंदी अगुवाई च अज्ज जिला अदालती परिसर जम्मू ते होरनें अदालतें च राश्ट्री लोक अदालत दा सरिस्ता कीता गेआ। खबरें दी तफसील कन्नै निर्मल विक्रम। सेह्त खेतर च केईं नमें-नमें सुधारें आस्तै प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे आसेआ अनथक कोशशां करने लेई लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें आखेआ जे पिछले द'ऊं-त्र'ऊं ब'रें च जम्मू कश्मीर सेह्त ते मैडिकल शिक्षा आह्ले खेतर च होरनें रियासतें ते केंद्र शासत प्रदेशें दे मुकाबले आगुआ बनियै उब्भरेआ ऐ। उ'नें कल सोपोर दे उपजिला अस्पताल च आयोजित इक कार्यक्रम च बोलदे होई आखेआ जे समाज दे सभनें तबकें तोड़ी उंदी पौंच ते थबीक च सेह्त दिक्खभाल दी सुबधा पजाना साढ़ी प्रमुख प्राथमिकता ऐ। उ'नें आखेआ जे निजी ते सार्वजनिक खेतर दी सांझेदारी गी सेह्त सुबधा उपलब्ध कराने ते दूर दरेडे ते प्हाड़ी इलाकें च सेह्त ते आरोग्य केंद्र खोलने लेई मजबूत कीता जा'रदा ऐ। उ'नें अग्गें आखेआ जे जम्मू कश्मीर मैडिकल इलाज मुआलजे उप्पर रोजाना 1 करोड़ 7 लक्ख रपेऽ खर्च करा'रदा ऐ ते पिछले माली ब'रे दौरान मजूदा सेह्त बुनियादी ढांचे गी जिला अस्पतालें दे स्तर उप्पर होर बेहतर बनाने लेई 881 करोड़ रपेऽ दी लागता आह्ले प्रोजेक्टें गी पूरा कीता गेआ ऐ। केंद्री सेह्त ते परोआर कल्याण मंत्री डाक्टर मनसुख मांडविया होरें आखेआ जे आयुष्मान भारत डिजिटल मिशन सेह्त सरबंधी खेतर च बड्डी तब्दीलियां आह्नने लेई सभनें बसनीकें दियें जिंदगियें च क्रांतिकारी बदलाव गी यकीनी बना'रदा ऐ। अज्ज इक ट्वीट सनेह च डाक्टर मांडविया होरें आखेआ जे देसै च 21 करोड़ 90 लक्ख शा मते आभा शनाख्ती कार्ड कायम कीते गेदे न ते इस मिशन तैह्त सेह्त सरबंधी 53,341 सुविधां बी पंजीकृत कीतियां गेदियां न। उ'नें दस्सेआ जे अजें तोड़ी 11,677 सेह्त दिक्खभाल सरबंधी पेशेवरें गी पंजीकृत कीता जाई चुके दा ऐ। आयुष्मान भारत डिजिटल मिशन दा मकसद मुल्खा दे संगठित डिजिटल सेह्त ढांचे गी लोड़चदा सैह्योग उपलब्ध करोआना ऐ। एह् मिशन डिजिटल तौर तरीकें राहें सेह्त सरबंधी प्रणाली दे बक्ख-बक्ख सरबंधत धड़ें गी आपूं चें जोड़ने दा कम्म बी करोग। केंद्र नै कठुआ जिले च चला'रदे उज्ज बहुउद्देशीय परियोजना दी पेशरफ्त दा जायजा लैता। जल शक्ति मैह्कमे दे केंद्री मंत्री गजेंद्र सिंह शेखावत ते केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें नमीं दिल्ली च इस सरबंधै च इक मीटिंग लाई। इस परियोजना गी पूरा करने दा समां 6 ब'रे ऐ ते एह्दे पूरा होने कन्नै एह्दे च उज्ज दरेआ ते रावी नैह्रा दा 781 मिलियन क्यूबिक मीटर पानी जमा होई सकोग। उज्ज बहुउद्देशीय परियोजना पिछले केइयें द्हाकें थमां अटकी दी ही, जिसी प्रधानमंत्री मोदी होरें 2014 च बक्ख-बक्ख उच्च स्तरी मीटिंगां लाइयै एह्दी लौह्की मुट्टी रुकावटें, अड़चनें गी दूर करियै कम्म परतियै शुरू कराया। मीटिंग दौरान डाक्टर जितेंद्र सिंह होरें उधमपुर, कठुआ ते डोडा लोकसभा हलकें च हर घर नल आह्ले मुक्ख मुद्दे गी बी पुट्टेआ। उपराष्ट्रपति एम वेंकैया नायडू होरें देसै च राई-बाई उत्पादन ते करसानें दी औंदन च बाद्धे लेई कृषि सरबंधी शोध दी गुणवत्ता ते समर्थ बधाने दा आह्वान कीता ऐ। उ'नें शोध ते विकास दे कम्में पर मता खर्च करने सरबंधी सुझाऽ दित्ता, जेह्ड़ा मजूदा समें च कृषि सकल घरेलू उत्पाद दे 1% थमां बी घट्ट ऐ। उपराष्ट्रपति होरें हैदराबाद च राश्ट्री कृषि अनुसंधान प्रबंधन अकैडमी दे कृषि व्यवसाय प्रबंधन कार्यक्रम दे स्नातक स्नातक समारोह च कृषि शोधकर्ताएं, नीतियां बनाने आह्लें, उद्यमियें ते साइंसदानें गी राई-बाई गी जलवायु दे अनुकूल बनाने आस्तै हर मुमकन जतन करने दा आह्वान कीता। नायडू होरें इस गल्ला पर जोर दित्ता जे कृषि यूनिवर्सिटियें गी नमीं तकनीकें ते लगातार उत्पादन दे तौर तरीकें गी विकसित करने ते देसा दे हर इक हिस्से च इ'नेंगी हर इक करसान तगर लेई जाने दा जतन कीता जाना लोड़चदा। केंद्र सरकारै कनकू दे निर्यात उप्पर तुरत प्रभाव कन्नै रोक लाई दित्ती ऐ। विदेशी बपार सरबंधी महानिदेशालय नै इस सरबंधै च कल अधिसूचना जारी करी दित्ती। एह्दे च आखेआ गेआ ऐ जे देसै च पूरी पराती खाद्य सुरक्षा यकीनी बनाने सनें गुआंढी मुल्खें ते बिपता च फसे दे मुल्खें दियें जरूरतें गी पूरा करने च सैह्योग देने दे मकसद कन्नै कनकू दे निर्यात सरबंधी नीति च तरमीम कीती गेई ऐ। संचार, इलैक्ट्रानिक्स ते IT मैह्कमे दे मंत्री अश्विनी वैष्णव होरें अज्ज नमीं दिल्ली च गति शक्ति पोर्टल दी शुरुआत कीती। इस संगठित ते केंद्री पोर्टल कन्नै पूरे मुल्खै च डिजिटल संचार बुनियादी ढांचे गी सुचारू ढंगा कन्नै चलाने च मदद थ्होग। उ'नें उद्घाटन परैंत आखेआ जे इस पोर्टल कन्नै 5G network शुरू करने च बी सहायता थ्होग। तापमान दे बधने कन्नै पराने रवायती मिट्टी दे घड़ें दी मंग बी बधदी जा'रदी ऐ। मते-मते लोक हून परानी सेह्तमंद जीवन शैली गी अपना'रदे न। इस कन्नै उधमपुर जिले च घड़े मटके बनाने आह्ले लोकें च खुशी छाई दी ऐ, की जे लोक मते-मते मिट्टी दे घड़े बगैरा खरीदा'रदे न। आकाशवाणी समाचार कन्नै गल्ल करदे होई घड़े बनाने आह्ले इक घमैर ने सरकार अग्गै उ'नेंगी हर संभव सहायता देने दी अपील कीती ऐ, तां जे ओह् अपने रिवायती धंधे गी जारी रक्खी सकन। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू थमां सुना'रदे ओ। हून बाकी दी खबरें कन्नै विजय बजाज। भारत दे प्रधान न्यायाधीश जस्टिस एन.वी. रमन्ना होरें अज्ज श्रीनगर दे बेमीना इलाके दी राखीगुंड थाह्र नमें हाई कोर्ट कम्प्लैक्स दा नींह पत्थर रक्खेआ। सीजेआई होरें लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा हुंदी मौजूदगी च अदालती कम्प्लैक्स दे खाके ते योजना दा मुआयना बी कीता। लद्दाख दे lieutenant governor R K. Mathur, supreme court दे जज जस्टिस उदय उमेश ललित, जस्टिस संजय किशन कौल, जम्मू कश्मीर ते लद्दाख हाई कोर्ट दे जस्टिस पंकज मित्थल होर बी इस मौके उत्थे दूई हस्तियें कन्नै मौजूद हे। मौके पर बोलदे होई केंद्री कानून ते न्याऽ मंत्री किरेन रिजिजू होरें आखेआ जे नमां कोर्ट कम्प्लैक्स श्रीनगर शैह्रा दे बाह्रें बनने कन्नै न्याऽ सरबंधी बुनियादी ढांचे गी मजबूत करने च खास भूमिका निभाग ते सब्बै कानूनी सेवां सुविधां इक्कै थाह्रै उपलब्ध होने कन्नै जमीनी सतह उप्पर लोकें गी सखाल बी होग। भारती फौजै बारामूला जिले दे रफियाबाद ते सोपोर इलाकें च सुरक्षा बलें दे जवानें ते गणमान्य लोकें गी निशाना बनाने दा षडयंत्र रचा करदे इक आतंकवादी गी गिरफ्तार कीता ऐ। ओह्दी पंछान हंदवाड़ा दे रौह्ने आह्ले रिजवान शफी लोन दे रूपै च होई ऐ। इक पक्की सूह् पर कार्रवाई करदे होई रफियाबाद च स्थित फौज दे जवानें कन्नै रलियै रोहामा रफियाबाद च सांझे तौरा पर अभियान चलाया गेआ ते इक आतंकवादी गी गिरफ्तार कीता गेआ। ओह्दे थमां इक पस्तौल ते किश असला बरामद होआ ऐ। एह् आतंकवादी लश्करे तैयबा लेई कम्म करदा हा। जम्मू कश्मीर ते लद्दाख हाई कोर्ट दे मुक्ख न्यायाधीश न्यायमूर्ति पंकज मित्थल हुंदी अगुवाई च अज्ज जिला अदालती परिसर जम्मू ते एह्दे नै सरबंधत होरनें अदालतें च राश्ट्री लोक अदालत दा सरिस्ता कीता गेआ। इस मौके बक्ख-बक्ख किस्मै दे कुल 26,540 मामलें दी सुनवाई कीती गेई ते मौके पर गै कुल 24,982 मामलें दा नबेड़ा करी दित्ता गेआ। इस मौके 152 करोड़ 56 लक्ख 50,078 रपेऽ जुर्माने ते मुआवजे दे तौर उप्पर जारी करने दा हुकम दित्ता गेआ। इस राश्ट्री लोक अदालत लेई कुल 22 बैंच कायम कीते गेदे हे। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें कठुआ च प्रधानमंत्री ग्राम सड़क योजना तैह्त बनाई गेदी रिकार्ड 68 सिड़कें दा अज्ज जायजा लैता। डाक्टर सिंह होरें संयुक्त अरब अमीरात दे राष्ट्रपति शेख खलीफा बिन जायद अल नाहयान हुंदा काल होई जाने दे चलदे अज्ज भारत च इक दिनै दे सोग करी इनें सिड़कें दे उद्घाटन समारोह गी अगड़ा पाई दित्ता। मंत्री होरें दस्सेआ जे 547 करोड़ रपेऽ दी लागता कन्नै तैयार कीती गेदी 526 किलोमीटर लम्मी सिड़कां हर मौसम च खुल्ली दियां रौह्ङन ते इंदा लाह् प्हाड़ी ते दूर दरेडे इलाकें च रौह्ने आह्ले कोई 20,000 लोकें गी हासल होग। डाक्टर सिंह होरें गलाया जे कोविड महामारी करी पैदा होई दी गंभीर चुनौतियें दे बावजूद छड़ा किश प्रोजेक्टें गी छोड़ियै बाकी सब्भनें प्रोजेक्टें गी समेंबद्ध तरीके कन्नै सबूरा कीता गेआ ऐ। मंत्री होरें 29 करोड़ 50 लक्ख रपेऽ दी लागत कन्नै तैयार कीते गेदे 22 पुलें दे कम्में दा बी जायजा लैता। एह् पुल तौले गै लोकें गी समर्पित करी दित्ते जाङन। इस मौके डाक्टर जितेंद्र सिंह होरें गलाया। 3 वर्षों से लगातार हिंदुस्तान भर में उधमपुर जिले को सर्वप्रथम अव्वल नंबर का जिला घोषित किया गया है, आंकड़ों सहित पीएमजीएसवाई कंस्ट्रक्शन के नुक्ते नजर से। यहाँ पर दूर दराज 30 मोल की सड़कें जो रुकी पड़ी थी कई वर्षों से, कहीं कहीं फॉरेस्ट क्लियरेंस के कोई झगड़े थे, कहीं कहीं कंट्रैक्टर को लेकर के झगड़े थे, उनको समाप्त कर दिया गया। और साथ ही साथ हमने एक नई कार्यशैली इंट्रोड्यूस करने का प्रयास किया है कि ग्रामीण सड़कों की प्राथमिकता, कौन सी सड़क होनी चाहिए, कौन नहीं, इसकी प्राथमिकता वहाँ के पंच, सरपंच, बीडीसी, डीडीसी तय करेंगे। एमएलए और एमपी अपना सुझाव देंगे, लेकिन आखिरी जो चयन होगा, वो वहाँ के जनप्रतिनिधि का। दिलै च किश करी दस्सने दी चाह् होऐ तां कोई बी कम्म फ्ही औखा नेईं हुंदा। एह् साबत करी दस्सेआ ऐ जिला रियासी दे ग्रां छपानू दी बसनीक महक शर्मा होरें। महक हुंदे ब्याह् गी अजें किश गै ब'रे होए हे जे उ'नेंगी एह् एहसास होआ जे घरै च खाल्ली बौह्ने दे बजाए जेकर किश कम्म कीता जा तां ठीक रौह्ग। महक दे घरै आह्ले दी प्राइवेट नौकरी ही। इस्सै दरान महक दे परोआरै घरै च रक्खी गेदियें गवें मेहियें गी बेचने दा फैसला कीता। इस पर महक ने हिम्मत जुटांदे होई आखेआ, जेकर उसी घर परोआर दा बिंद सैह्योग मिलै तां ओह् डेयरी दा कम्म बड्डे स्तरै पर शुरू करना चांह्दी ऐ। महक ने जिसलै कम्म शुरू कीता तां उंदे घर छड़ियां द'ऊं गै गवां हियां, पर हून उंदे कोल सत्त गवां न। महक दे विश्वास गी दिखदे होई ओह्दे घरै आह्ले ने बी प्राइवेट कम्म करने दे बजाए डेयरी च गै मदाद करनी शुरू करी दित्ती ते अज्ज दौनें जने पूरे ग्रां आस्तै प्रेरणा बनी गेदे न। मेरा नाम महक शर्मा है, मैं डेयरी का काम करती हूँ। पहले हमने एक ही गाय रखी थी, उससे सिर्फ घर का ही गुजारा चलता था। फिर भी हमें छः-सात गाय अभी भी रखी है और उससे घर का गुजारा भी अच्छी तरह चल रहा है और हमें रोज की 3-4 हजार इनकम मिल जाती है। जम्मू च अंतर्राष्ट्री बन्ने पर तैनात बीएसएफ दे जवानें अज्ज बडलै पाकिस्तान आह्ली बक्खी दा इक ड्रोन गी आंदा दिक्खियै ओह्दे पर केईं राउंड गोलियां चलाइयां। बीएसएफ जम्मू फ्रंटियर दे डिप्टी इंस्पैक्टर जनरल एसपी संधू होरें दस्सेआ जे एह्दे मगरा इलाके च बड्डे स्तरै पर तपाशी अभियान चलाइयै इस गल्लै गी यकीनी बनाया गेआ जे इलाके च कुतै बी थेहार जां नशीले पदार्थ नेईं सुट्टे गेदे न। उ'नें दस्सेआ जे बन्ने दी राक्खी करा करदे जवानें अज्ज बडलै मूंह न्हेरे कोई 4:45 बजे कन्नै बन्ने पारा आंदा ड्रोन दिक्खेआ, जेह्दे पर उ'नें अट्ठ राउंड गोलियां चलाइयां। पिछले 7 दिनें दरान होई दी एह् इस चाल्ली दी दूई घटना ऐ। एह्दे शा पैह्ले जंदी 7 मई गी बीएसएफ नै इस्सै इलाके च पाकिस्तानी ड्रोन पर गोलियां चलाइयां हियां। जंदी 4 मई गी सांबा जिले दे चक्क फकीरां इलाके च बन्ने पारा इक सुरंग दा पता लाए जाने दे बाद थमां गै पाकिस्तान पासेआ ड्रोन गतिविधियें च बाद्दा दिक्खने गी लब्भा करदा ऐ। जम्मू पुंछ लोकसभा हलके थमां सांसद जुगल किशोर शर्मा होरें अज्ज जम्मू आह्ले बीजेपी हैडक्वार्टर च जम्मू दे बक्ख-बक्ख इलाकें थमां आए दे लोकें दियां समस्यां ते शकैतां सुनियां। सांसद होरें सरबंधत अधिकारिएं कन्नै लोकें दियें समस्याएं गी पुट्टेआ ते मती सारी समस्याएं दा मौके पर गै नबेड़ा बी करोआई दित्ता गेआ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।